बिहार सरकार बिहार शिक्षा परियोजना के द्वारा एगो उत्सव के आयोजन कल गया पूरा बिहार में, तरंग मेधा उत्सव 2022 के, जौना में प्रखंड स्तर पर पहले कई गो कंपटीशन के आयोजन भइल, ओकरा बाद जिला स्तर पर, प्रमंडल स्तर पर और अब राज्य स्तर पर होखे वाला बा। यही कड़ी में अगर हम बात करतनी तो सिवान जिला के रघुनाथपुर क्षेत्र के यानी कि दक्षिणांचल में पंजवार एगो गाँव बा, जहाँ से एगो बालक तरंग मेधा उत्सव में पहले प्रखंड में टॉप कैलस, फिर जिला में टॉप कैलस और ओकरा बाद प्रमंडल में गई तो प्रमंडल में भी पहला स्थान प्राप्त कैलस। युवक के नाम है आनंद कुमार दुबे। ई रहे वाला हवन पंजवार के, पढ़त रहन राजकीय कृत मध्य विद्यालय पंजवार में और यहाँ के पिता के नाम है चंद्रकांत दुबे। यहाँ के पिता के बारे में बता दी, हमरा जैसे पता चलल है कि पिछला साल जब कोविड काल रहे, जब कोरोना के दौर रहे, तो पिछला साल यहाँ के पिता के मृत्यु जन बा कोरोना के वजह से हो गई। ओकरा बाद से परिवार डिस्टर्ब हो गई, लेकिन लड़का अपना दृढ़ निश्चय के दिखा के आज प्रथम स्थान प्राप्त के बा प्रमंडल में। सबसे बड़हन बात का बा कि वह पंजवार है जहाँ के क्विज कंपटीशन जौन होला वो काफ़ी दूर तक प्रचलित बाटे और दूर दूर से यहाँ पर छात्र छात्रा शामिल होके खातिर आवेले, अपन एलिजिबिलिटी टेस्ट करवावे खातिर आवेले कि हम कितना जानकारी रखतनी। वही गांव के रहे वाला ये युवक, ये बच्चा जौन बा तौन आज प्रमंडल में टॉप के बा। तो सबसे पहले तो बहुत बहुत बधाई बा बाबू तारा के। हमरा के थोड़ा सा बतावा कि तरंग मेधा उत्सव जौन भइल हटे में क्विज में भाग ले रहा तू, तो कहाँ पर ही पहला दिन आयोजित भइल? जैसे रघुनाथपुर में भइल तो 7 तारीख के आसपास भइल रहे। यस सर, 7 तारीख के रघुनाथपुर बीआरसी में। बीआरसी में भइल रहे। कितना लोग शामिल भइल रहे में? सर क्विज में 33 आदमी रहे। अच्छा, अलग अलग विद्यालय से? यस सर। तो में प्रथम स्थान तू प्राप्त किया ना? वो में हमारा 3rd स्थान रहे। अच्छा, तो 3रा स्थान। हाँ, तो रघुनाथपुर से सिवान कितना लोग गई रहे? रघुनाथपुर से सिवान शायद 4 आदमी गए रहे। अच्छा, यस सर। ओकरा बाद सिवान में तू प्रथम स्थान ले ला? यस सर। तो फिर सिवान से प्रमंडल में कई आदमी गए? 4 आदमी जाए वाला रहे, लेकिन 2 आदमी ना आइल लोग। अच्छा, तो 2 आदमी घरे कुछ प्रॉब्लम रहते हैं, तो 2 आदमी गए। यस सर। मैं टोटल अगर प्रमंडल में बात की जाए, छपरा में जौन आयोजन भइल ओमे पूरा तीनों जिला से मिला के कई लोग रहे? 9 में तू प्रथम स्थान प्राप्त किया। अब राज्य स्तर पर जाए के बाद? यस सर। कब जाए के बाद? सर 23 तारीख के। 23 तारीख के। कौना तरह के सवाल रहे? चूंकि जूनियर में रहा तू, हमरा जहाँ तक लगा था, कौना तरह के सवाल वगैरह रहे? भूगोल से और खेल से संबंधित रहे। 1-2 विजुअल राउंड भी भइल और मतलब जैसे साउंड वाला भी भइल, जैसे साउंड सुना के पूछल जाता है कि केकर आवाज है। और 2-3 गो क्वेश्चन कैलस लो, जैसे भूगोल से रिलेटेड, मानव विज्ञान से रिलेटेड ऐसे क्वेश्चन भर रहे हैं, बायोलॉजी वगैरह से। तो कहीं ना कहीं एकर फायदा भइल का कि जौन पंजवार में जौन सामान्य ज्ञान प्रतियोगिता करवावल जाला कस्तूरबा गांधी बालिका विद्यालय पर, तो ओकर फायदा बा का कि जाके लइका देखले बा शुरू से कि किंग कंपटीशन होला, ओकर कुछ फायदा भइल? यस सर, बिल्कुल फायदा भइल। जैसे यहाँ पे हर साल होला तो ओकर हम से तैयारी करतनी ऐसा, तो इसे क्विज के तैयारी बहुत अच्छा से करात हमारे गांव के टीचर लोग सब लोग। ऐसा माहौल में ले बा, यहाँ पे क्विज के काफ़ी मान्यता बा, तो ओकर तैयारी के चलते वहाँ पे हम टॉप कैले बानी। पढ़ाई तो तू यहाँ मिडिल स्कूल से करत रहला, ओकरा अलावा भी कहीं पढ़त रहला? ना, बस एक कोचिंग सेंटर बा हमारे गाँव में, जीनियस साइकिल कोचिंग सेंटर, वहाँ पे तैयारी कर। तो ये तैयारी के श्रेय या पढ़ाई के श्रेय केकरा के देवे के चाहबो? सर शुरू से जितना टीचर मिलल या के लोग, हमारे परिवार के लोग, इस सब के कहबे का श्रेय दे के चाहता रही कि उ लोग के पढ़ाई में सहयोग कैलस लो। बिल्कुल, इनका हम ज़्यादा बात ना करम, चूँकि भी बालक बड़े और यहाँ के गार्जियन एगो बानी। चचा राउर घर के बच्चा जौन बाटे आज प्रमंडल स्तर पर जाके टॉप कैले बा, आगे भी हमनी के शुभकामना रही कि प्रदेश स्तर पर भी टॉप करो, भविष्य में बेहतर करो। कैसन लागता अभी? जी बहुत बढ़िया लागता। पिछला साल जैसे पता चलल कि इनकर पिताजी के मतलब कोरोना के चलते मृत्यु हो गई रहे। जी जी। तो ओकरा बाद परिवार के लोग, चूँकि जब पिता के साया उठ जाला सर से तो केहू भी डिस्टर्ब तनी सा हो जाला, तो के तरीका से परिवार संभलल? जी, बच्चा लोग के कोनो डिस्टर्ब होके के मौका ना मिला। मैंने परिवार के सारा लोग बच्चा के इतना सपोर्ट करे। जी।
बिल्कुल। यहाँ पर और भी 2-3 गो छात्र छात्रा बाड़े जौन की तरंग प्रतियोगिता में शामिल भई रहले, अलग अलग विषयन में, अलग अलग कॉम्पिटिशन में। वो लोग से भी हम बातचीत करतनी। एक और पंजवार के ही रहे वाला छात्र बाड़े शाश्वत सत्यम, जौन की निबंध प्रतियोगिता में तरंग मेधा उत्सव में शामिल भई रहलन। तू कहाँ शामिल भई रहला और कहाँ तक अभी पहुँच रहा? हम सबसे पहले प्रखंड स्तर पर बीआरसी में, तो ओमे हमार प्रथम स्थान रहल। हाँ। और उसके बाद जिला में ओमे हमार द्वितीय स्थान रहल। और ओका बाद प्रमंडल में तो ओमे हम ना बनी। ना बनी। कितना स्थान तक गई? टॉप 5 तक। टॉप 5 में? हाँ, मतलब 4th स्थान रहे। चौथा स्थान? हाँ, 1-2 नंबर के लिए। तो का विषय रहे, कौना विषय पर निबंध लिखे के रहे? पर्यावरण पर। सारा हर जगह? नहीं, 4 गो टॉपिक दियल रहला, ओमे से एगो कोनो चुन के लिखे के रहे। जैसे चारों टॉपिक रहे कि हमारे जीवन में कड़ी परिश्रम का महत्व रहे, पर्यावरण रहे, और मेरा विद्यालय, मेरा प्रिय खेल रहे। तो ओमे से कोनो एक पर लिखे के रहे। हाँ, तो हम पर्यावरण पर लिख ले रहे। अच्छा, पर्यावरण के समझ बात रहा? हाँ। मतलब कौना चीज पर फोकस रहे पर्यावरण में? पर्यावरण पर पूरा निबंध में पूरा पर्यावरण पे ही फोकस रहे। मतलब हम लिखले रहे में 4 गो फ्रेज में, मतलब पर्यावरण का महत्व, लाभ, हानि, निष्कर्ष वगैरह सब मिला के। मतलब हर चीज के एकदम समावेश करके तैयार करला। तो एकर ऐसे निबंध की अगर बात करी जाए तो अभी उम्र भी तहार काफी छोटा बाटे, और पर्यावरण जो विषय बाटे काफी गंभीर विषय बा। पर निबंध लिखल मतलब हमरा निकला कि बहुत आसान काम बाटे। तो एकर प्रेरणा कहाँ से मिलल या कहाँ से सीख मिलल कि लिख सकत रह? हम अपने से भी, हमारे घर के लोग भी बहुत सपोर्ट कैलस। ट्यूशन हम जहाँ पढ़े नी, जीनियस आइकन कोचिंग सेंटर, वहाँ से भी बहुत सपोर्ट मिलल। वही वजह से हम पर्यावरण पर लिख पैनी। कहीं ना कहीं एगो माहौल के भी असर बटे। पंजवार में शिक्षा के जो माहौल बटे, शायद ही हमरा ये क्षेत्र की अगर बात कल जाओ तो शिक्षा के वो माहौल बटे, काहे कि शुरू से रहल बा, आज़ादी के पहले से यहाँ पर लाइब्रेरी उपस्थित बटे। ओकरा अलावा कई ऐसा लोग बा जो शिक्षा के क्षेत्र में काम करता। गुरुवर हमनी के बीच नहीं खी, घनश्याम शुक्ल जी, वहाँ के गाँव हो, वहाँ के जो शिक्षा के पौधा यहाँ पर बो के गईनी, वो पौधा आज कहीं ना कहीं फल दे रहा बा, और वो फल जौन बाटे ऐसा पौधा नया तैयार कर रहा बा। तो भविष्य खातिर शुभकामना बटे कि तू आगे बढ़ और आगे और बेहतर कर। हाँ, थैंक यू। एक और छात्रा हमारा साथ यहाँ पर मौजूद बड़ी, जौन की कस्तूरबा गांधी बालिका उच्च विद्यालय पंजवार के छात्रा है, 9th क्लास के छात्रा है, आकृति कुमारी। आकृति, जन जीवन हरियाली के तहत शायद पेंटिंग बनावे के प्रतियोगिता में शामिल भई रहलू। हाँ। तो यहाँ जन प्रखंड स्तर पर भई रहे, तो उमें कौन स्थान रहे, का बनले रहलू तू? ओमे जल जीवन हरियाली बनाए थे हम, और हमारा 3rd स्थान आया था। उसके बाद जिले में आप गई? हाँ, जिले में गए, लेकिन अभी पता नहीं चला है उसका रिजल्ट। अच्छा, जिले का रिजल्ट पता नहीं चला? नहीं। लेकिन जिले तक गई थी। जिले में मतलब किस विषय पे आपने पेंटिंग की थी? कृषि औजार एवं उपकरण पे हम बनाए थे। अच्छा, तो कृषि तो पेंटिंग की अगर हम बात करें, पंजवार के बारे में जितना हम जानते हैं कि पंजवार कला के क्षेत्र में भी बेहतर रहा है, शिक्षा के क्षेत्र में बेहतर रहता है। पेंटिंग के क्षेत्र में पेंटिंग करना कहाँ से सीखा आपने? पेंटिंग हम जब दिल्ली में थे तो वहाँ पे कंपटीशन होता था, तो हम वहीं पे भाग लेते थे। अच्छा, दिल्ली से अभी आपने पहले पढ़ाई की है? हाँ, फिर हम यहाँ पे आए तो स्कूल में कंपटीशन हुआ, तो फिर हमने सोचा चलो देखते हैं क्या होता है। तो वहाँ पे हम स्कूल में फर्स्ट आए, तो फिर मैम हमें प्रखंड में भेजी, फिर जिला में गए थे हम। तो पेंटिंग में आप पेंटिंग करती हैं, तो किस तरह की पेंटिंग करती हैं? जैसे पेंटिंग में भी कई सारे प्रकार होते हैं ना, कोई वाटर पेंटिंग और पेंसिल पेंटिंग, पता नहीं बहुत सारे होते हैं। हाँ, बहुत सारे होते हैं। लेकिन हम क्लासेस तो किए थे, लेकिन जैसे बीच में पेंटिंग छूट जाती है तो हाथ उतना बेहतर बैठता नहीं है, तो वही हमारा छूट गया है। तो हम सब तरह की पेंटिंग कर लेते हैं, लेकिन अभी उतना बेहतर बैठ नहीं रहा है मेरा हाथ। तो फिर से हम स्टार्ट किए हैं, सर बोले हमको, तो हम यह स्टार्ट किए हैं अपना ड्राइंग। चलिए, आप पेंटिंग करिए और बेहतर में भविष्य में बेहतर मुकाम हासिल करिए। चूँकि आप सीनियर में थी, 9th क्लास की छात्रा हैं, तो हमारे तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं हैं आपको। धन्यवाद। एक कड़ी में हम आगे बढ़तनी। एक कड़ी में यहाँ के वर्तमान में पंजवार पंचायत के जो मुखिया बनी, मुखिया जी हमारा साथे बनी, राकेश कुमार उर्फ मुन्ना जी। मुखिया जी नौजवान बनी, ऊर्जावान बनी, और गांव के पंचायत के बेहतरी खाती, चाहे वो खाली सड़क नाली बनावे में ना, हर तरीका से बेहतरी खाती यहाँ के प्रयासरत बनी।
और नौजवान के जौन ऊर्जा बा तौन साफ यहाँ के कार्य से दिखेला। मुखिया जी, ई जौन बच्चा बड़ा सा 3 गो बच्चा, केहू प्रथम ले आइल, केहू चौथा स्थान लेलस, आकृति के रिजल्ट अभी क्लियर नहीं भइल, तो कैसन लागत है गाँव के बच्चन के तरक्की देख के? काहे कि पहले ही से पंजवार जौन बाटे ये काफ़ी उर्वरक मिट्टी रहल बा जाके। सबसे पहले तो रो चैनल के माध्यम से रउआ के साधुवाद, बच्चन के शुभकामना। देखी पंजवार के धरती बहुत पहले ही से शिक्षा के जगत में आगे रहल बा। बिल्कुल। एक और एगो बहुत बड़ के योगदान रहल हमनी के घनश्याम शुक्ला जी के। शायद वहाँ के नहीं तो कमी महसूस होता, लेकिन पौधा लगावल वहाँ के ह। अब हमनी के अपना आशीर्वाद सहयोग से एक के सींचे के प्रयास करते नहीं सर कि ई पौधा पेड़ बन जाओ आ एक बड़ी दूर दूर तक नाम होखे। यही में ई बच्चन के हमनी के शुभकामना सहयोग बा। बड़ा अच्छा महसूस होता बच्चन के सफलता देख के, बड़ी गौरवान्वित महसूस करते हैं हमनी के। प्रयास भी रही कि आगे ऐसे ही चलत रहे और भी बच्चा हमनी के पंचायत से आगे निकले, सर्वांगीण विकास हो के पंचायत के। इस सब बच्चन के हाथ में ही पंचायत के भविष्य होवे। बिल्कुल। शिक्षा के क्षेत्र में पहले ही से ही गांव आगे रहल बा और अभी भी आगे चल रहल बा। कला के क्षेत्र में भी जैसे रुआ देखनी है कि निबंध प्रतियोगिता या पेंटिंग प्रतियोगिता, तो पेंटिंग कहीं ना कहीं एजा खाती अभी नया कहल जा सकता, काहे कि ओकर इतना प्रचार अभी हमनी के क्षेत्र में नहीं खे। तो आवे वाला समय में हमरा लगा था कि ज़रूर पंजवार के लोग ए पर अमल करी और अमल करके कुछ ना कुछ बच्चन खातिर बेहतर करे कोशिश करी। जी जी जी, उम्मीद बा बच्चन के हाथ में भविष्य बा। अभी बहुत कुछ आगे अभी बाकी बा करे के। बिल्कुल। शायद हमनी से पूरा ना हो पाई तो बच्चन ओकरा के पूरा करी सन, उम्मीद बा। एगो सवाल और मुखिया जी, हम जहाँ तक देखे नहीं बहुत सारा हमनी के हर जगह लगभग हर गांव में प्राइवेट सरकारी विद्यालय बाटे और सारा लोग के शिकायत रहेला कि सरकारी विद्यालय बे वहाँ तो पढ़ाई ना होला, बे वहाँ तो मास्टर हई कर लो तो लड़का हई कर सब, मने कुल मिला के शिकायत ही सुने के मिलेला। लेकिन जब हम पंजवार में आ जानी तो चाहे वो कस्तूरबा गांधी बालिका उच्च विद्यालय के बात कल जाओ, चाहे मिडिल स्कूल के बात कल जाओ, तो यहाँ डिसिप्लिन भी देखे के मिलेला, पढ़ाई भी बेहतर देखे के मिलेला। ई शायद हमारा के यहाँ के ई हमनी के सौभाग्य बा कि हमनी के संजोग से योग्य शिक्षक मिलल बानी लोग। अभी देखिए हमनी के साथ एगो सरकारी विद्यालय के ही शिक्षक बानी और इहे लोग के बदौलत सब लड़का बच्चा ये सब ऐसे कर पावत रहन। एक माहौल यहाँ लोग तैयार कर देते नहीं उमें। बाकी तो हमनी के सोनू जी बानी यहाँ के जो कोचिंग सेंटर बा ये सब सहयोग करेला, लेकिन माहौल तो बना के हम दे दिल बनी जे ए पर खाली अग्रसर रहे के बाबे जी। योग्य शिक्षक के ये सब उपलब्धि है। हम वहाँ सबके रो चैनल के माध्यम से बहुत धन्यवाद देव जे कि ऐसा पौधा के सींच के वो लोग वहाँ सब तैयार करतनी। चलिए, यहाँ पर हमारा साथे जीनियस कोचिंग के चलावे वाला सोनू जी भी बानी। सोनू जी रउरा कोचिंग सेंटर के विद्यालय में तो ये बच्चा पढ़ते बड़ा सा, प्लस कोचिंग के भी ये छात्र बालो, ये बच्चा लो कैसन लागत अभी ये लोग के सफलता मिलल बा? तो सबसे पहले तो रउरा के नमस्कार कि रउरा शिक्षा से संबंधित जुड़ल मुद्दा के उठावत रहनी। कहीं ना कहीं बच्चा सन के विकास में एगो शिक्षक के हाथ ना होला, पूरा समाज के हाथ होला, माँ बाप के भी हाथ होला। तो बहुत अच्छा लगता। कम उम्र में अब देख रहा बानी कि बच्चा इतना कुछ करता रहसन, तो हमारा खातिर सौभाग्य बा, ये समाज खातिर सौभाग्य बा। यहाँ पर एगो शिक्षक बानी संतोष जी, यहाँ के खेल से काफ़ी रुचि रखे नहीं। रउआ जानते नहीं कि मैरीकॉम स्पोर्ट्स एकेडमी जो चलेला पंजवार में, ओकरा में भी यहाँ के कोच के भूमिका में रहनी, जहाँ पर चाहे वो वॉलीबॉल होखे या हॉकी होखे या तमाम तरह के खेल जौन बा बच्चन के सिखावल जाला में यहाँ के शामिल रहनी। संतोष जी, अलग अलग क्षेत्र में मतलब हमेशा पंजवार कुछ ना कुछ रिजल्ट देते रहता है, जौन कि हमनी के समाज खातिर, हमनी के क्षेत्र खातिर, जिला खातिर भी गर्व के विषय बाटे। और ऐसे और भी जौन बच्चा बाड़ा सा वो सीख ले सकता रह सा, कैसन लागत अभी? जी, सबसे पहले रुआ का नमस्कार। और जौन कई गो क्षेत्र के रुआ बात करते हैं, एमे हमनी के 2-3 गो पीढ़ी लागल बा। जैसे अभी रुआ जिक्र करनी है कि खेल में संतोष जी रुचि लेलन, चाहे रहेलन, चाहे खिलावेलन, वो जी भेंट होला। एक पहले जैसे सोनू बड़े हमू रहने हैं 3-4 साल जो हमें आनंद पढ़ले बड़न, फ्री कोचिंग करावत नहीं हम गुरु जी के ही प्रेरणा से कि पढ़ावत हूँ, सुबह में 2-3 घंटा पढ़ाए। अब का बा मतलब कुछ लोग अब जे हमनी के नीचे वाला बा, जैसे सोनू हो गए, इनकर गुरु जी बड़े चंदन हो गए सर जी, ये लोग डायरेक्ट जुड़ल बा बच्चन से, कोचिंग चलावता है। हमने के थोड़ा सा परोक्ष रूप से हो गए से चाहे कुछ टॉप रहे खेल में जाए के कारण है कि गुरुजी कहने कि ये तो चलते बा
ऐसन खेल वाला चूँकि हमके सुदूर देहात में माने जाए, तो वहाँ के सोच रहे अब टफ रहे ये मामला में कि बच्ची के घर से ले आवल, हाफ पैंट पहन के फिर ग्राउंड में उतरल, फिर ओकरा कहीं बाहर खेले जाए तो उहे के कन्वर्ट कर देने, कहने कि नहीं तू छोड़ दो, अब तू एमे आ जा, एकरा के चूँकि नया शुरू भी करे के बा, तो अब ओकरा से हम खेल में लागने। तो ऐसे मतलब जैसे हमनी के बनी जाए, हमनी के ऊपर वाला भी पीढ़ी काम करता, जैसे राय जी हो गए नहीं, वहाँ लो फर्स्ट पीढ़ी नव चेतना के, सेकेंड वहाँ के लड़के समझ ली चंदन उंदन, मतलब हमनी के थोड़ा सा वो लोग से ऊपर, वो लोग के बाद अब सोनू लाग लो डायरेक्ट लड़कन के, मतलब जितना भी अच्छा हमरा के यहाँ जौन कोचिंग चल रहा है, जौन इन्वायरमेंट बा, तो अब देखिए बच्चा जैसे बात करत रहा तो वो पर्यावरण के बात में करता है, वो मनोविज्ञान के बात करता है, तो ये लोग जौन भी ये बड़ा लेटेस्ट चीज़ बा ओकरा के दे रहा बा, कोचिंग में समझा रहा बा, चला रहा बा। तो ऐसे हर विंग में जैसे पेंटिंग वाला रुआ कहने गुरुजी के मर गईला से एगो क्षति हो गई ना, तो वही जी संगीत महाविद्यालय में ही पेंटिंग के टीचर के सब कुछ हो गए कि बुलावल जाए, मतलब पेंटिंग के भी डिग्री डिप्लोमा के देहला चाहे शिक्षा के काम में जी हो तो वो क्षेत्र मैंने छूता ना रहे, बहुत जल्दी शुरू हुई। तो जौना बच्चा के जौना में लगन में आदमी चाहता है कि वो में ओकरा के आगे ले जाइए पंजवार के। चलिए देखिए पंजवार के लोग जौन बाटे पूरा 2-3 पीढ़ी लागल बा जौन कि पंजवार के बेहतर बनावे में लागल बा, और ओकरे नतीजा कहीं ना कहीं ये आज देखे के मिलता कि जौन बच्चा बने प्रमंडल स्तर पर जाके टॉप के लिए बने या चौथा स्थान ले बने या जिला स्तर पर गए बने। ओकरा अलावा रुआ जानते बनी कि यहाँ के बच्ची जौन बिया नेशनल में भी जाके हॉकी में खेल रहल बिया, तमाम तरह के चीज़ बाटी जौन कि हमेशा चलत रहता, चाहे सिविल सर्विसेज में नौकरी निकाले के हो या अलग अलग सेक्टर में बेहतर करे के हो, तो पंजवारों में हमेशा से अग्रणी रहल बा और आगे भी अग्रणी रही। काहे कि ये जा पौधा के सींचे वाला लोग, पौधा के रख रखाव करे वाला लोग या पौधा में खाद डाले वाला लोग जौन बा वो पूरा जोश और जुनून के साथ लागल बा और पूरा गांव के लोगों में समर्थन करल बा, और जाके बच्चा जी जौन बाणे वो प्रेरणा लेके बेहतर बने के बेहतर करे के कोशिश करल बाणे, तो ओकर रिजल्ट रहुआ आँखी के सोझा बा। देखत रही मैच बॉक्स। BA, BCom, BSc, MA, MCom करें विश्व की सबसे बड़ी यूनिवर्सिटी इग्नू से। सॉल्व असाइनमेंट्स और गाइड बुक्स प्राप्त करें। संपर्क करें महाकाल कंप्यूटर्स, DAV PG कॉलेज के पास, पंच मंदिरा मोड़ से दाहिने, सिवान।